दव पैरी जम्मो संगी बगरिन। दव पैरी जम्मो संगी बगरिन। अरा जम्मोरिन उनखमा जोहार। मुकेश उराँव, दव पैरी। सुषमा, दव पैरी। जोहार। तो एकासे कनी थंबनेल नू ईरकर संगी बगरो, थंबनेल नू ईरकर की तनी मनी चेंजिंग रई इन्ना, है मला। जोक प्रॉब्लम मंजा केरा, अदी चड्डे मेन्ता निम्है मझी मल ओन्द्रा ओंगकन, आ मेन्ता सक टिप ते जे रहचा, आद मल बरआ ओंगिया, पहें एन सोचकन, एन घोखचकन कि प्रैक्टिस तो नन्ताना रई, आखिर नू जेएसएससी सीजीएल गही एकदम भी टॉपिक होअर की अइय्या प्रैक्टिस नन्ताचा, कोई दिक्कत मल्ला, जितना प्रैक्टिस रओ उतना दव कत्था मनो। ख़नेम एन मेन्ता इन्ना नाम संगी बगरो, आ प्रैक्टिस मनो नम्है अंजेला टिप ते मनो, जे कि ईद नम्है ढेर बग्गे चाड़ मनी काली संगी बगरो, अख़ना मनी काली, इदिन 12th ते दिम, 11th 12th ते दिम बचना मनी। तो ई टिपन नाम एरोत अंजेला, जे कि अंजेला होरमर गही फेवरेट ओन्टा हन्नी रई, है मला, ई टिप रई। इदिन ढेर बग्गे संगी बगर बचचका रअदर होले एन घोखदन। पहें सुषमा बअर की रई कि ट्राई ननोम, ट्राई नन्ना लेखा एन्दरा हूँ मल्ला अन्ने इय्या। इदिन बचचका रअदर एन घोखदन कि ढेर बग्गे संगी बगर नीम बचचका रअदर होले। वैसे ई टॉपिक में स्पेशली लाइव क्लास तो मल ओन्द्रका रअदन, लेकिन फिर भी लाइव क्लास मल ओन्द्रका रअदन, लेकिन फिर भी अंजेला के पइत नू एन ढेरे तिंगका रअदन। तो एंगा लगे होले मुरुख सेब्बा रई ई टॉपिक। है मला। तो इदिन टूड़का, ई टिपन टूड़का रअदस अंजेला, इदिन टूड़का रअदस इग्नेस कुजूरस, है मला, इग्नेस कुजूर साहेबस टूड़का रअदस इदिन। अंजेला टिप रई अदिन। और ई अगर मेंजा चिच्चा का अंजेला एन्दरा हकी, नाटक हकी का उपन्यास हकी? अंजेला अगर रई इदिन मेंजा चिआ कि नाटक हकी का उपन्यास हकी, तो ईद मनो कालो संगी बगरो उपन्यास मनो कालो, है मला। अंजेला ईद एन्दरा हकी, तो ईद मनो कालो उपन्यास मनो कालो। और इदिन ने टूड़की रई, तो इग्नेस कुजूरस टूड़चकादस। और एका ईस्वी चान नू ईद बीड़रा, तो ईद मनो कालो 1962 ईस्वी चान नू, है मला, बीड़रा। अन्ने। तो इदी गही पैत नू नाम तनी मनी अख़दत संगी बगरो अंजेला गही पैत नू। तो गुचा एरदत ई ओन्टा अंजेला रहचा, तो ईद जब कुन्दरा मला, इदिक तंग्यो तम्बर गही नामे रहचा पेंड़े अरा लम्बू। और अबड़र गुइया ईद ओन्टे केला कुकोय आली रहचा, जे कुन्दरकी रहचा, तो इदिन अबड़र पेंड़े अरा लम्बू घोखचर का दौ कुना इदिम एम बचतोम, टूड़तोम, बचतोम, एन्ने बअर की इबड़र तंग्है ममुस गुइया अंजेलन, तंग्है ममुस गुइया बचआ गे तिया चिच्चर, जगराम दौ पैरी, तो तंग्है ममुस गुइया तिया चिच्चर बचतआ गे, फिर असानुम ईद तंग्है ममुस गुइया बच्चा मुरुख धरी, नीलमणि दौ पैरी, बच्चा दकी ईद एन्देर नंजा तंग्है कॉलेज गुट्ठिन भी संगी बगरो, मुरुख धरी चेटगर कुके रहचा, मुरुख बचआ गे, टूड़ा बचआ गे हुरमी ते चेटगर कुके रहचा, हुरमी ते नलख गुट्ठी नू हुरमी नू आगे रआ लगिया। पहें जेते लुरगर रहचा, जेते हुसियार रहचा, लेकिन ईद एन्देर नना लिया मला, नम्है खोड़हन मल पसंदआ लिया, नम्है जतरा गुट्ठिन मल पसंदआ लिया, कुँड़ुख़र गही रीति रिवाजन मल पसंदआ लिया, बआ लिया कि नीम झरा ओनर की नीम खाली एन्देर नन्दर, एन्दरा हूँ मल एरदर नीम खाली अत्रा इत्रा मंजका कुद्दर एन्ने बअर की नम्है जतरा सिंदरन अंजेला मल बचतआ लिया। एक अजी टूड़नर बचनर लोनर और फिर रहीसी गिरी एदा हनर मला अन्ने बेसे नू ईद मंजा केरा। और फिर एन्देर मंजा का कोहाँ परदर की, ईद रहचा से मलदव डहरे नू एका हेरा, फिर मलदव डहरे नू एका हेरा, फिर मलदव डहरे नू एकर की इदी गने मलदव नलख दिम मंजा और इदी गही एक बार लास्ट नू माड़ा लास ख़क्खरा जे आद ओन्टा कड़रू गुट्ठी उइनर मला अन्ने का हनी झोग्गी झोपड़ी नू रहचा। और फिर असन ख़क्खरा, उसके बाद तंग्यो तम्बर गही, तंग्यो पगली जैसा नना हेरा और तम्बस लम्बू तो लम्बू रहचस दिम। इबड़र एन्दरा एन्दरा घोखते रहचर, अंजेला के पैत नू ढेरे बग्गे घोखचका रहचर, लेकिन आद हुरमी एन्देर मंजा केरा, एकदम जस्ट उल्टा मंजा केरा बाना जैसे, जैसे अंजेला कोहाँ परदो टूड़ो बचओ और नम्है कुँड़ुख़र गही ख़द्दारिन बचतो, एन्ने एन्ने अबड़र ढेर बग्गे घोखचका रहचर। तो इदी गही पैत नू एन पार्ट 1, पार्ट 2 एन्ने वीडियो कमआ की डलचकन चिकादन संगी बगरो, अदी चड्डे मल तेंगा हेलरकदन। एक बार एरके होके आ वीडियो भी काला की होले निमा गे और भी अकय दव मनो कालो बुझुरआ गे, है मला। और गुचा नाम अंजेला गही पैत नू दिम इन्ना मेन्ता एरदत जे आद 30-40 गो रई संगी बगरो, और एन इदिन तेंगा चाहर कदन कि ई मेन्तन पूरा मुंजका गही साथ नू अंजेला टीप ती अगर एन्दराम भी मेन्ता मेनो, होले नीम अइय्या 100% आंसर ननोर लेओर, है मला। तो अदी चलते गुचा नाम एरदत पूरा और मुंजना गही चिहुट नन्दत। तो इन्ना ता मेन्ता नाम स्टार्ट नन्दत, ओरे नन्दत। गुचा इसन पहला नंबर मेन्ता रई संगी बगरो, इन्नेलता एन्देर पुथी तली तेंगा। इन्नेलता एन्देर पुथी तली। नाटक, उपन्यास, खीरी, धर्म ग्रंथ। इन्नेलता एन्देर टीप तली। नाटक, उपन्यास, खीरी, धर्म ग्रंथ। तो पहला नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। सुषमा टुप्पो की उतारा बरआ लगी उपन्यास। प्रमोदस की B बरआ लगी, नीलमणि की B और सुषमा की भी B बरआ लगी। तो इन्नेलता एन्देर पुथी हिकी, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, जगराम उराँव, इसमें B बरआ लगी, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो। इन्नेलता एन्देर पुथी तली, तो ईद उपन्यास पुथी तली। अन्नेम दूसरे नंबर मेन्ता एरदत संगी बगरो, इन्नेलता उपन्यास पुथिन ने टूड़की रई। इन्नेलता उपन्यास पुथिन ने टूड़की रई। ऑप्शन रई, महली लिबनस तिर्की, बिहारी लकड़ा, इग्नेस कुजूर, फा अल्बिनुस मिंज। निमा टोप्पो, गुड मॉर्निंग। तो इन्नेलता उपन्यास पुथिन ने टूड़की रई? महली लिबनस तिर्की, बिहारी लकड़ा, इग्नेस कुजूर, फाल्बिनुस मिंज। तो अकय दव एरर कदन ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी। इन्नेलता उपन्यास पुथिन ने टूड़की रई, तो इदिन इग्नेस कुजूरस टूड़कादस संगी बगरो, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। अन्नेम नाम एरदर तीसरा नंबर मेन्ता एरदर संगी बगरो इन्ना। इन्नेलता उपन्यास पुथी एका ईस्वी चान नू बिड़रा? इन्नेलता उपन्यास पुथी एका ईस्वी चान नू बिड़रा? 1962 नू, 1964 नू, 1963 नू या 1959 नू? इन्नेलता उपन्यास पुथी एका ईस्वी चान नू बिड़रा? 1962, 1964, 1963, 1959। तो अकय दव एरा हेलरकदन तीसरा नंबर गही जमुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई, A बरआ हेलरकी रई, 1962, जे कि जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। इन्नेलता उपन्यास पुथी एका ईस्वी चान नू बिड़रा, तो ईद 1962 ईस्वी चान नू बिड़रकी रहचा संगी बगरो, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। चौथा नंबर एरदत संगी बगरो, 4 नंबर नू नाम एरदत। अलमोन कुजूर जोहार बआ हेलरकदस, जोहार। इन्नेलता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्देर पुथी तली? चौथा नंबर एरा संगी बगरो, इन्नेलता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्देर पुथी तली? नाटक, उपन्यास, डंडी, धर्मग्रंथ। प्रेम उराँव दव पैरी, जमुरिन दव पैरी नहर कदस दव पैरी। तो इन्नेलता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्देर पुथी तली? नाटक, उपन्यास, डंडी, धर्मग्रंथ। चौथा नंबर गही मानिम उतारा कमेंट नना संगी बगरो। और एका संगी बगर ओरे तरनर अबड़र एरा हेलरकनर का ई मेन्ता झन नम्है रहचा ईद रिपीट मंजा केरा है मला। ईद रिपीट मंजा केरा। इन्नेलता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्देर पुथी तली, तो ईद उपन्यास पुथी तली संगी बगरो। अन्नेम नाम एरदत पाँचवा नंबर एरदत, इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस? इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरकदस? इन्नेलता, कुँड़ुख़ ग्रंथ, कत्थाइन, कइलगा। तो इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस? इन्नेलता, कुँड़ुख़ ग्रंथ, कत्थाइन, कइलगा। तो इदी गही मानिम उतारा, 5 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। सुषमा गही उतारा बरआ हेलरकी रई A, प्रमोदस गही A और अंजोरा A उतारा बरआ हेलरकी रई। और प्रेम A, Sushma गही A रई, अलमोन A रई और नीलमणि A और जगरामस गही भी A बरआ लगी। अकय दव संगी बगरो मानिम उतारा जमुर ईद तो इंटरेस्टिंग टाइप लग्गा हेलरकी रई, काहे कि टॉपिक कुछ और रहचा और टॉपिक कुछ और तेंगा हेलरकदन, लेकिन फिर भी निम्है अकय दव तैयारी रई संगी बगरो। सुशांत उराँव दव पैरी। सो इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो। इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस? तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, इन्नेलता। इदिन बअना संगी बगरो कि एन तो बचचका रअदन, निंगा एस्ते मेन्ना रई मेना। है कि मला? मतलब एन दूसरा टॉपिक ती मेन्ता मेना हेलरकदन, फिर भी अक्कुन जता जमुर गही मानिम उतारा बरचकी रई। इबड़ार निमानुम बओर निकी आलर, है मला? एम तो बचचका रअदम, एस्ते मेन्ना रई मेना, एन्ने बेसे मना हेलरकी रई। हुरमी मानिम उतारा बरआ लगी अकय दव। अन्नेम छठा नंबर एरदत संगी बगरो, इन्नेलता उपन्यास पुथी एवंदा गोटंग टीप रई? इया इन्नेलता उपन्यास पुथी नू, ई जे पुथी रई इया एवंदा गोटंग टीप रई संगी बगरो अदिन तेंगना रई। उपन्यास पुथी रई इया एवंदा गोटंग टीप रई अदिन तेंगना संगी बगरो। मूंद गोटंग, पंचे गोटंग, एंड़ गोटंग, नाख गोटंग। तो मूंद गोटंग भी बरआ लगी, पंचे गोटंग भी बरआ लगी, एरा हेलरकदन एन। C हूँ बरआ लगी, एरा हेलरकदन एन। एंड़ गोटंग हूँ बरआ हेलरकी रई। इन्नेलता जो उपन्यास पुथी रई, इया एवंदा गोटंग टीप रई, कमेंट नना जमा संगी बगर गे। मूंद गोटंग, पंचे गोटंग, एंड़ गोटंग, कि नाग गोटंग। अलमुन कुजूरस गही पंचे गोटंग बरआ लगी। जगरामस भी पंचे गोटंग बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन एन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इन्नेलता उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग टीप रई, तो इया रई संगी बगरो पंचे गोटंग, जेके ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा भी बरचा। इया एवंदा टीप रई, तो इया पाँच गोटंग टीप रई संगी बगरो। सो आद हुरमिद अकय दव दव टीप रई, है मला। तो इदिन याद उइके लोके संगी बगरो मेद्दो नू, इद एन्ने मेन्ता मेंजकी रई संगी बगरो, कि इन्नेलता उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग टीप रई, तो पाँच गोटंग टीप रई, पाँच गो टीप रई, है मला। गुचनेम सतवा नंबर एरदत संगी बगरो, सतवा नंबर नम्है मेन्ता रई, अंजेला ओन्टा एन्दरा रहचा। अंजेला ओन्टा एन्दरा रहचा संगी बगरो, महावीर दव पैरी होरमारिन बावलस दव पैरी। अंजेला ओन्टा एन्दरा रहचा, कुकोय, कुक्कोस, अयंग, मुक्का। सतवा नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। अंजेला ओन्टा एन्दरा रहचा, कुकोय, कुक्कोस, अयंग, मुक्का। तो अकय दव संगी बगरो, निम्है जमुल एकदम मानिम उतारा बरआ लगी, इया एन्दरा रहचा, कुकोय रहचा। अंजेला ओन्टा एन्दरा रहचा संगी बगरो, तो अंजेला ओन्टा कुकोय रहचा, जे निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला, ने रहचा, तो कुकोय रहचा। तो जमुर गही मानिम उतारा बरचा अकय दव। इया एकटी, ई छठा नंबर मेन्ता नू एकटी और तेंगदन चिदन संगी बगरो, कि इन्नेलता उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग टीप रई। तो इया तो पंचे गोटंग टीप रई संगी बगरो, लेकिन एन्देर एन्देर टीप रई पंचे गोटंग, जे अबड़ाद भी अकय इंटरेस्टिंग रई संगी बगरो। अदिन एन एकटी तेंगा चाहर करदन, नीम मेद्दो नू ओक्ता के लेहो और मा होले नीम टूड़आ लेहो, है मला। पहला नंबर नू तो रई अंजेला रई, पहला नंबर नू रई नम्है अंजेला, एन्देर एन्देर टीप रई अदिन अख़आ कला। तो पहला नंबर रई नम्है अंजेला, और दूसरा नंबर नू रई संगी बगरो, एन बओन का नीम भी टूड़के लेहो के, दूसरा नंबर नू रई इसन आ टटखा मन गुसन, है मला, ई दूसरा नंबर नू रई आ टटखा मन गुसन, जे इबड़ा हुरमिद अकय इंटरेस्टिंग रई संगी बगरो, आ टटखा मन गुसन। आ टटखा मन गुसन। इदिन तेंगना गे एन्देर गे चाड़ एन बुझुरआ लगदन संगी बगरो, काहे कि मेने ची आ टटखा मन गुसन, ई टीप एका पुथी ता हिकी। तो इदिन नीम अख़ोर ता मला। तो अदी चलते एन तेंगा चाहर करदन। दूसरा नंबर रई आ टटखा मन गुसन। अन्नेम तीसरा नंबर नू रई टूरा कुक्कोस अरा पहान तंगदा। तीसरा नंबर नू रई टूरा कुक्कोस अरा पहान तंगदा। टूरा कुक्कोस अरा पहान तंगदा, अरा पहान तंगदा। है मला, तीसरा नंबर नू रई टूरा कुक्कोस अरा पहान तंगदा। तीसरा नंबर मनो कालो टूरा कुक्कोस अरा पहान तंगदा। अरा पहान तंगदा। एन्ने मेन्ता मेंजकी रई संगी बगरो, अदी चलते एन तेंगना चाड़ बुझारआ लगदन। टूरा कुक्कोस अरा पहान तंगदा। अन्नेम चौथा नंबर नू मनो कालो संगी बगरो, चौथा नंबर नू नम्है मेन्ता मनो कालो, एन बओन का नीम भी टूड़के लेहो के, और चौथा नंबर नू नम्है मनो कालो घाघरिन ता जोगियस। चौथा नंबर नू मनो कालो घाघरिन ता जोगियस। ता जोगियस। घाघरिन ता जोगियस। और अन्नेम हनी पाँचवा नंबर नू मनो कालो संगी बगरो, पाँचवा नंबर नू मनो कालो इदा फोकलोर लेखा। पाँचवा नंबर मनो कालो इदा फोकलोर लेखा, इदा फोकलोर लेखा, लेखा। इदा फोकलोर लेखा पाँचवा नंबर नू मनो कालो, है मला। इदा फोकलोर लेखा 5 नंबर नू मनो कालो। तो अब एन घोखदन संगी बगारो नीम टूड़चकर होते बढ़िया से। तो ईद एन्ने मेनी ची कि आ टटखा मन गुसन ई टीपद एका पुथी ता हिकी। तो ई टीपद इन्नेलता पुथी ता हिकी। या तो एन्ने मेनो चो आ टटखा मन गुसन ई टीपन ने टूड़चकी रई। तो इग्नेस कुजूर। एन्ने करके मेन्ता मेंजकी रई संगी बगारो, अदी चड्डे एन तेंगना चाड़ बुझुरकन और तिंकन चिकन। तो या एवंदा गोटंग रहचा या टीप, पंचे गोटंग टीप रहचा, जे कि एन्देर रहचा, अंजेला, आ टटखा मन गुसन, टूरा कुक्कोस अरा पहान तंगदा, घाघरिन ता जोगियस और इदा फोकलोर लेखा। है मला, इदा फोकलोर लेखा। एन्ने पाँच गो रहचा, अन्नेम नाम गुचा अब मुन्द एरदत संगी बगारो, सतवा नंबर नम्है मंजा केरा, आठवा नंबर एरदत। आठवा नंबर नाम एरदत। हाँ, ऋषिकेश राजवालस इन्नेलता पुथी ता पाँच गोटंग टीप रई। अकय दव, आठवा नंबर एरदत संगी बगारो, अंजेला गही एका पद्दा तली, अंजेला गही एका पद्दा तली संगी बगारो, चान्हो, कड़गे, मुड़मा, चौरैया। सुषमा टोप्पो बआ लगी कड़गे, मांडर ब्लॉक। तो अंजेला गही एका पद्दा तली संगी बगारो, कमेंट नर जमुर गे। कड़गे मांडर 8 गही जमुर गे एरा हेलरकदन, B बरआ हेलरकी रई। तो अकय दव संगी बगारो, 8 गही नम्है जमुर गही मानिम उतारा मनो कालो, अंजेला गही एका पद्दा तली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, B मनो कालो, कड़गे, जे कि जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। अंजेला गही एका पद्दा तली, तो ईद कड़गे मनो कालो, जे कि जमुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नवा नंबर एरदत संगी बगारो, नवा नंबर, अंजेला तम्बस गही एन्देर नामे तली, अंजेला तम्बस गही एन्देर नामे तली, लम्बू, लिम्बू, झुम्पा, परतो। अंजेला तम्बस गही एन्देर नामे तली, लम्बू, लिम्बू, झुम्पा, परतो। ऋषिकेश राज 9, लम्बू चौकीदार बआ हेलरकदस। तो अकय दव आस तंग्है आंसर की संगे संगे और ओन्टा कत्था तिंगिचस, आस एन्देर नलख नना लगियस, तो चौकीदार गही। B boy दव पैरी, जमुरिन दव पैरी नना हेलरकदस। तो अंजेला तम्बस गही एन्देर नामे रहचा, तो इदिन बअदन संगी बगारो कि दव कुना एरनर, है मला, आस गे लम्बू नामे रहचा। आस गे एन्देर नामे रहचा लम्बू, नहीं तो नीकिम पोचर बाके लिम्बू। अरे ओन्टम तो मेंदरी लगवा नियम। एन्ने, लेकिन एन्देर मनो पूरा इया एरना रई संगी बगारो, अंजेला तम्बस गही एन्देर नामे रहचा, तो लम्बू नामे रहचा। अन्नेम नाम 10वाँ नंबर एरदत संगी बगारो, अंजेला तंग्यो गही एन्देर नामे रहचा। अंजेला तंग्यो गही एन्देर नामे रहचा, तेंगा सुरजो, पेड़े, पुनिया, देवकी। अंजेला तंग्यो गही एन्देर नामे हिकी तेंगा सुरजो, पेड़े, पुनिया, देवकी। 10 नंबर मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना संगी बगारो। अंजेला तंग्यो गही एन्देर नामे रहचा। पेड़े बरआ लगी जमुर गही मानिम उतारा। अंजेला तंग्यो गही एन्देर नामे रहचा। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, पेड़े मनो कालो, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। अंजेला तंग्यो गही एन्देर नामे रहचा, तो पेड़े नामे रहचा। अकय दव संगी बगारो, अक्कुन जता तो होरमा संगी बगर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई, है मला। ओन्टाम दुगो रई से ओन्टा दुगो गलत मंजकी रई, बाकी बाद हुरमी एरकन रअदन एन अक्कुन जता मानिम उतारा रई जमुर गही। अन्नेम एरदत नाम मुन्दा संगी बगारो, अंजेला एकसन रआ लगिया, अंजेला एकसन रआ लगिया, एक्का बबुस गही एड़पा नू, टेना गही एड़पा नू, पुनिया गही एड़पा नू और धुनकू गही एड़पा नू। ऋषिकेश राज बआ हेलरकदस ओंघोन बेर बचआ और थोड़ा जल्दी जल्दी बचता बआ हेलरकदस। नीम उतारा स्पीड नना, होले नाम आगे बढ़ते बढ़रोत। तो अंजेला एकसन रआ लगिया, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, एक्का बबुस गही एड़पा नू, एक्का बबुस ने रहचा, तो एक्का बबुस तंग मामुस रहचस संगी बगारो, है मला, एक्का बबुस ने रहचस, तो तंग मामुस रहचस। अंजेला एकसन रआ लगिया, तो एक्का बबुस गही एड़पा नू, और एक्का बबुस ने रहचस, तो तंग मामुस रहचस। हके दव संगी बगारो, निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा, इदी गही मानिम उतारा A मनो कालो। अन्नेम गुचा नाम मुन्द मेन्ता एरदत संगी बगारो। 12 नंबर नम्है मेन्ता रई गुचा इसन एरदत। अंजेला तंग्यो तम्बस चोन्हा ती एन्देर नामे बआ लगियस? अंजेलन तंग्यो तम्बस चोन्हा ती एन्देर नामे बआ लगियर? मंजू, अंजू, संजू, कंजू। अंजेलन तंग्यो तम्बस चोन्हा ती एन्देर नामे बआ लगियस? मंजू, अंजू, संजू, कंजू। तो एरा एकासे एकदम ओत्था नना गे बाचकी रई संगी बगारो, मंजू, अंजू, संजू, कंजू। इदी मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। अंजेलन तंग्यो तम्बस चोन्हा ती एन्देर नामे बआ लगियस, बआ लगियर? तो अकय दव एरा हेलरकदन निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी 12 संगी बगारो, अंजेलन तंग्यो तम्बस चोन्हा ती एन्देर नामे ती बआ लगियर? तो इदी मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो संगी बगारो, अंजू बआ लगियर, चोन्हा ती अंजू बआ लगियर, है मला। अन्नेम नाम 13 नंबर एरदत संगी बगारो, 13 नंबर मेन्ता रई, पेंड़े अरा लम्बो एड़ो सन्नी तिम अंजेलन टूड़ा बचआ गे एन्दरा एरा लगियर? टूड़ा बचतआ गे एन्दरा एरा लगियर? मुंगुल, कुंगुल, तुंगुल, तुलुंग। सोनिया तिर्की, गुड मॉर्निंग। अक्कुन पैरी मना लगी, लग्गा लगी एंगा गे, जे कि नम्है होरमर गही इसन जेतना बच्चुर रअनर आधा घंटा पहिले पैरी मंजा केरकी रई। तो 13 नंबर नाम एरदत, पेंड़े अरा लम्बो एड़ो सन्नी तिम अंजेलन टूड़ता बचता गे एन्दरा एरा लगियर? मुंगुल, कुंगुल, तुंगुल, तुलुंग। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, पेंड़े अरा लम्बो एड़ो सन्नी तिम अंजेलन टूड़ता बचता गे एन्दरा एरा लगियर? तो इबड़ा एरा लगियर संगी बगारो, तुंगुल एरा लगियर, है मला। तुंगुल मने एन्दरा मनी काली, तो तुंगुल मने मनी काली, सपना मनी काली संगी बगारो, एन्दरा एरा लगियर, तुंगुल एरा लगियर, यानी इबड़र सपना एरा लगियर, है मला। अन्नेम गुचा नाम एरदत, 14 नंबर, अंजेलन राँची नू उइयर होले आद एका लूरकुड़िया नू टूड़ा बचआ काली? अंजेलन राँची नू उइयर ख़ने होले आद एका लूरकुड़िया नू टूड़ा बचआ काली? बिशप स्कूल, लोरेंटो कन्वेंट, संत लुइस, उर्सलाइन। 14 गही उतारा कमेंट नना संगी बगारो, अंजेलन राँची नू उइयर होले आद एका लूरकुड़िया नू टूड़ा बचआ काली? बिशप स्कूल और लोरेंटो कन्वेंट, संत लुइस और उर्सलाइन। तो अकय दव एरा हेलरकदन ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन एन 14 नंबर लोरेंटो कन्वेंट, अकय दव ऋषिकेश राज, जमुर गही मानिम उतारा बरचा। तो अंजेला राँची नू उइयर होले आद एकसन टूड़ा बचआ काला लगिया? तो इदी गही मानिम उतारा मनो कालो B मनो कालो संगी बगारो, लोरेंटो कन्वेंट, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम 15 नंबर मेन्ता एरदत संगी बगारो, पेंड़े अरा लम्बुस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर? पेंड़े अरा लम्बुस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर? मुन्द, एंड़, नाख, ओन्द, नाख। 15 नंबर मानिम उतारा नना, मून्द, एंड़, ओन्द, नाख। पेंड़े अरा लम्बुस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर? तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना जामुर गे। तो अकय दव संगी बगरो, पेंड़े अरा लम्बुस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर? तो खाली ओन्टे इकला रई संगी बगरो, कुक्कोय आली, जे अदी गही एन्देर नामे रई, तो अदी गही नामे रई अंजेला। है मला, अदी गही नामे रई अंजेला। ओनली वन पीस, बाका तो जगरामस। तो ओन्टे इकला खाली रहचर, जे अदी गही नामे रहचा अंजेला। अन्नेम नाम दूसरा नंबर एरदत संगी बगरो, 16 नंबर एरदत। अंजेलन तंग्यो तम्बर एका अड्डा गुसन एरनर? तो अंजेलन तंग्यो तम्बर एका अड्डा गुसन एरनर? फिराया लाल चौक गुसन, बिरसा चौक गुसन, रातू चौक गुसन, काटा टोली चौक गुसन। अंजेलन तंग्यो तम्बर एका अड्डा गुसन एरनर? फिराया लाल चौक गुसन, बिरसा चौक गुसन, रातू चौक गुसन, काटा टोली चौक गुसन। जेके एका संगी बगर अक्कुन राँची नू रअनर, अबड़र गही हुरमी इबड़ा बिरसा चौक, फिराया लाल चौक, रातू चौक गुसन, काटा टोली एकसन रई, अबड़र गही हुरमी पता रई होते। तनी तनी चेंज मंजा केरकी रई, जैसे फिराया लाल चौक, इसन तनी सुना चेंजिंग रई कजनी, एरा गे अन्नेम लक्की रहचा। अंजेलन तंग्यो तम्बर एका अड्डा गुसन ईरका रहचर? ऑप्शन रई फिराया लाल चौक, बिरसा चौक गुसन, रातू चौक गुसन, कांटा टोली चौक गुसन। तो अकय दव संगी बगरो, जगराम बारकस बिल्कुल सर, हाँ, असन चेंज रई, तब कंफर्म मंजा केरा। तो इदी ही मानिम उतारा बरओ संगी बगरो, इदी ही मानिम उतारा बरओ कालो नम्है, ए बरओ कालो संगी बगरो, जे कि जमुर गही मानिम उतारा मनो कालो। तो अंजेला तंग्यो तम्बर एका अड्डा गुसन ईरका रहचर, तो फिराया लाल चौक गुसन ईरका रहचर। अच्छा संगी बगरो, निमा गे खीर ईद तनी मूवी जैसन, यानी फिल्म जैसन याद रई कि मला अदिन नीम कमेंट नक तेंगा, जैसे अदिन ईरका रहचर, तो आद एन्देर नना लगिया हने ईरका रहचर, तेंगा संगी बगरो। कम से कम जे खीरी रात रई आद फिल्म जैसन, निमा गे मूवी जैसन याद मन्ना चाहिए, होले तब जा करके अकय दव मनो संगी बगरो। अदिन फिराया लाल चौक गुसन गे ईरका रहचर, बाकी आद एन्देर नना लगिया, अदिन कमेंट नक तेंगा। मंडी गुट्ठी ओना लगिया। एन्देर नना लगिया, फिराया चौक गुसन उक्का चरने, होटल गुट्ठी ओनर की मंडी ओना लगिया। लिटिल आंसू बार कहते, हाँ सर, मतलब हाँ, फिल्म जैसे याद नन्ना चाहिए, मेद्दो नू ओक्ताना चाहिए, हाँ सर बार कदस। ओन्टा कुक्कोस गही गाड़ी नू उक्की रहचा। कुक्कोस संगे उक्की रहचा। तंग्है जुड़ी जोंख़स संगे कुद्दा नुंगा लगिया। गाड़ी नू काला लगिया और कुक्कोस गने रहचा। अकय दव कम से कम नीम अख़आ लगदर, बुझुरआ लगदर मला, और बुझवाना गे चिहुट नना हेलरकदर, इदिम अजम दव कत्था है कि हाँ, जगराम उराँवस और ओन्टा दव कत्था तेंगा लगदस, का तंग्है आयो बाबारिन मल चिन्हना बेसे नना लगिया, कुक्कोस गने कुद्दा लगिया। अकय दव कत्था रई, अंजेलन तंग्यो तम्बर एका अड्डा गुसन ईरका रहचर, तो फिराया लाल चौक गुसन उक्का रहचर, जे कि ओन्टा कुक्कोस गने उक्की रहचा, टेम्पू नू उक्की रहचा संगी बगरो, टेम्पू नू उक्की रहचा और अदस्कन काला लगिया, और इबड़र लम्बोर पेंड़े इबड़र चाल भी नंजर, लेकिन आद मल चाल नंजर ना मल किर्रिया, और आद एन्ने रहीसी जैसे नना लगिया संगी बगरो, का तनी सुना टूड़चा बच्चा ले होचा कि और तंग्है बब्बा आयुंग बंगारिन अबड़र गने बजार काला गे या तो अबड़रिन कछनखरआ गे या तो अबड़रिन एंग्है आयुंग बंग हकनर एन्ने बआ गे अदिगे लज लग्गा लगिया। तो केतनो टूड़ना बचना रई लेकिन एन्ने मल सिखरना रई, है मला। मोटर गाड़ी नू बरआ लगी कमेंट। हाँ, मोटर गाड़ी अइय्या पुथी नू तो एन्नेम टूड़चका रई मोटर गाड़ी नू, है मला। तो मोटर गाड़ी दिम ननके चिके, लेकिन टेम्पू जोड़चकन चिकन तो अइय्या बुझुरके ले होके, है मला। तो एन्ने मल नन्ना रई, है मला, नमा आयंग बंग रखनर, अबड़र आयंग बंग। तमा गे झूला मल हेंदर की नमा गे झूला हेंदना चिनर। तो एन्ने नलख मल्ला नन्ना। तो जैसी बात रई इबड़ा हुरमी जे रई इबड़ा ती नमा गे सिखरना रई, है मला। अन्नेम नाम गुचा 17 नंबर एरदत। 17 नंबर एरदत, लम्बोस एन्देर नलख नना लगियस। लम्बोस एन्देर नलख नना लगियस। मास्टर, चपरासी, चौकीदार, व्यापारी। लम्बोस एन्देर नलख नना लगियस। मास्टर, चपरासी, चौकीदार, व्यापारी। जगरामस गही C बरआ लगी। ऋषिकेश राज चौकीदार, महावीर उराँवस गही चौकीदार बरआ लगी। तो अकय दव संगी बगरो, निम्है जमुर गही एरा हेलरकदन मानिम उतारा बरआ लगी। लम्बोस एन्देर नलख नना लगियस। तो अकय दव जमुर गही मानिम उतारा, सुषमा गही भी चौकीदार, अरुण कुजूर भी चौकीदार बरआ हेलरकदस। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, चौकीदार मनो कालो, जे कि जमुर गही मानिम उतारा रई। लम्बोस एन्देर नलख नना लगियस, तो आस चौकीदार नलख नना लगियस। अकय दव जमुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम 18 नंबर एरदत नाम, लम्बुस गे चंदो ढिबा एवंदा ख़क्खरआ लगिया। लम्बुस गे चंदो ढिबा एवंदा ख़क्खरआ लगिया। एन्दी ओन्द, नाकदी ओन्द, मुन्दी ओन्द, ओन्दी मुन्द। तो लम्बुस गे चंदो ढिबा एवंदा ख़क्खरआ लगिया, कमेंट नना संगी बगरो। लम्बुस गे चंदो ढिबा एवंदा ख़क्खरआ लगिया। चंदो ढिबा माने एक महीना नू आस गे एवंदा ढिबा ख़क्खरआ लगिया, एवंदा कच्चा ख़क्खरआ लगिया। अदिन कमेंट नना की तेंगा। तो लम्बुस गे चंदो ढिबा एवंदा ख़क्खरआ लगिया। तो अकय दव संगी बगरो, निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, एन्दी ओन्द मनो कालो, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। लम्बुस गे चंदो ढिबा एवंदा ख़क्खरआ लगिया, तो आस गे एन्दी ओन्द ख़क्खरआ लगिया, यानी 21 रुपया ख़क्खरआ लगिया संगी बगरो। लेकिन आस गही मंथली खर्चा एवंदा रहचा, अंजेलन बचतआ गे आस एवंदा ढिबा आस स्कूल नू चिआ लगिया संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगा तो। लेकिन आस गही इनकम तो रहचा 21 रुपया, लेकिन आस खर्चा तंग्है बिटियन बचतआ गे एवंदा नना लगियस, अदिन कमेंट नना की तेंगा। अदिगे स्कूल नू टूड़ा बचआ गे एवंदा ढिबा लग्गा लगिया। सुषमा गही बरआ लगी 35 रुपया, लिटिल आयुष 35, नीलमणि 35 बरआ लगी, प्रेम 35, रोनुका 35, अनिमा 35। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 35 मनो कालो, 35 रुपया मनो कालो, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, मुन्दी पंचे मनो कालो, है मला। तो एरा लो संगी बगरो, आस गही कमैनी कम रहचा, लेकिन तंग्है तंगदा ओन्टे केला रहचा, अदिन टूड़ता बचता गे कै बग्गे नलख नना लगियर इबड़र, है मला। मतलब कमैनी कम मना हेलरकी रई, लेकिन फिर भी तंग्है ख़द्दन बचताना के चक्कर नू इबड़र आ बग्गे हाई फाई स्कूल नू डलचका रहचर, लाखे इबड़र गही बजट ती बाहर रहचा। अन्नेम नाम 19 नंबर एरदत, लम्बुस गही एड़पा नू जोक आलर एन्देर नना लगियर। लम्बुस गही एड़पा नू जोक आलर एन्देर नना लगियर। गाड़ी घोड़ा, तेम्बा कुद्दा लगियर, नौकरी चाकरी, खेती पाती। तो 19 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, लम्बुस गही एड़पा नू जोक आलर एन्देर नना लगियर संगी बगरो, गाड़ी घोड़ा नना लगियर, तेम्बा कुद्दा लगियर, नौकरी चाकरी या खेती पाती। तो लम्बुस गही एड़पा नू जोक आलर एन्देर नना लगियर। तो इदी गही मानिम उतारा बरआ लगी निम्है संगी बगरो, एरा हेलरकदन एन। लम्बुस गही एड़पा नू जोक आलर एन्देर नलख नना लगियर। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो D मनो कालो, जेक निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। इदी गही मानिम उतारा मनो कालो D, जेक निम्है जमोर गही मानिम उतारा मनो कालो। लम्बुस गही एड़पा नू जोक आलर एन्देर नलख नना लगियर, तो खेती पाती नना लगियर। अन्नेम नाम 20 नंबर एरदत, अंजेलन लोरेंटो नू एन्देर नना गे सेब्बा कत्था मल रहचा। अंजेलन लोरेंटो नू एन्देर नना गे सेब्बा कत्था मल रहचा। बेचना नलना गे, टूड़ा बचआ गे, डंडी पाड़ना गे, का भोगना गे। 20 नंबर ही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। अंजेलन लोरेंटो नू एन्देर नना गे सेब्बा कत्था मल रहचा। तो बेचना नलना, टूड़ा बचआ गे, डंडी पाड़ना, भोंगना। तो 20 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगरो कमेंट नना। तो अकय दव एरा हेलरकदन, जमोर गही एकदम मानिम उतारा बरआ हेलरकी रई। अंजेलन लोरेंटो नू एन्देर नना गे सेब्बा कत्था मल रहचा। बेचना नलना, ई उतारा हूँ बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन, पहें 18 नंबर गही A मनो। अच्छा, एदन ओन खेवा। हाँ, तो 18 गही तो एन्दी ओन्द, 18 गही तो A दिम तिंकर रहचकन एन। 18 गही A दिम तिंकर रहचकन, जैसे बाचकचकन कि लम्बुस गे चंदो ढिबा एवंदा ख़खरआ लिया, तो 21 रुपया दिम ख़खरआ लिया। पहें इदिन एन मेंजका रहचकन मला का लम्बुस गे एन्दी चंदो ढिबा एवंदा ख़खरआ लिया, तो 21 रुपया ख़खरआ लिया। पहें आस खर्चा तंगदा मइय्याँ एवंदा नना लगियस, खर्चा तंगदा मइय्याँ नना लगियस 35 रुपया। यानी मंथली इनकम 21 रुपया रई, लेकिन खर्चा नना हेलरकदस 35 रुपया। अदिन तेंगा गे एन चिहुट नंजका रहचकन, है मला। मेन कत्था अदिन तेंगा गे चिहुट नंजका रहचकन। इदी गही 18 गही मानिम उतारा A दिम मनो कालो, पहें ई 35 रुपया लम्बुस गही मंथली इनकम, हनी, 21 रुपया मंथली इनकम रहचा और 35 रुपया हनी रहचा, मतलब खर्च रहचा। सुषमा बरआ हेलरकी रई, उतारा बरआ हेलरकी रई 20 रुपया, 20 रुपया गा मल रई, 21 रुपया रई, है मला। गुचा अन्नेम एरदत नाम मुन्द नंबर, मुन्द मेन्ता एरदत। तो 20 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, अंजेलन लोरेंटो नू एन्देर नना गे सेब्बा कत्था मल रहचा। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो B मनो कालो संगी बगरो, टूड़ता बचता गे सेब्बा कत्था मल रहचा, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो टूड़ता बचता गे सेब्बा कत्था मल रहचा, B उतारा मनो कालो इदी गही, है मला। अन्नेम नाम 21 नंबर एरदत। 21 नंबर एरदत, अंजेला गही टूड़ना बचना बारी एवंदा ढिबा लग्गा लगिया। एरा मेन्ता मेंजा दिम ले होच्चा, अंजेला गही टूड़ना बचना बारी एवंदा ढिबा लग्गा लगिया। मुन्दी पंचे, नखदी पंचे, मुन्दी ओन्द, एन्दी मुन्द। 21 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। अंजेला गही टूड़ना बचना बारी एवंदा ढिबा लग्गा लगिया। मुन्दी पंचे, नखदी पंचे, मुन्दी ओन्द, एन्दी मुन्द। तो 21 नंबर गही A उतारा बरआ लगी सुषमा गही, अलमोन कुजूर मुन्दी पंचे, अंजोरा A, Mahavir C नना हेलरकदस एरा लगदन एन, जगराम A, Rishikesh 35, Sonia गही 21 गही A, Sushma गही मुन्दी पंचे बरआ हेलरकी रई और अनिमा गही A और लिटिल आयुष A नलस और नीलमणि गही भी बरआ हेलरकी रई A। तो अंजेला गही टूड़ना बचना बारी एवंदा ढिबा लग्गा लगिया संगी बगरो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो A, मुन्दी पंचे जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो मुन्दी पंचे। अन्नेम नाम एरदत, प्रेम उराँवस गही भी A बरआ लगी, अकय दव। अन्नेम नाम एरदत, अने 22 नंबर, अंजेला तंग्यो तम्बस गही घोख रहचा का अंजेला गही सिखिरना मुंजरो होले आद ओन्टे एकसन रओ। तो अंजेला गही सिखिरना मुंजरो होले आद ओन्टे एकसन रओ। बिहार नू, बंगला नू, झारखंड नू, चैनपुर नू। तो अंजेला तंग्यो तम्बस गही घोख रहचा का अंजेला गही सिखिरना मुंजरो होले आद ओन्टे एकसन रओ। बिहार नू, झारखंड नू, चैनपुर नू। तो रामस गही B बरआ लगी, प्रेम B, Sushma गही बंगला नू। तो एरा हेलरकदन, नवीन भगत भी B बरआ लगी। और बंगला नू। तो जमोर गही एरा हेलरकदन B उतारा बरआ लगी संगी बगरो, अंजेला तंग्यो तम्बस गही घोख रहचा का अंजेला गही सिखिरना मुंजरो होले आद ओन्टे एकसन रओ। तो आद ओन्टे रओ संगी बगरो बंगला नू, बंगला मने मकान वाला बंगला बअना गही चूट नंजका रई। बंगला मने नीम पश्चिम बंगाल गुट्ठी अमके घोखा लेवा। बंगला नू यानी ओन्टा बंगला नू रओ और बंगला नू रअर की कुँड़ुख़र गही तंगदारिन पढ़तओ, है मला, कुँड़ुख़र गही तंगदारिन बचतओ, एन्ने अंजेला तंग्यो तम्बर गही घोख रहचा। एकसन रओ बंगला नू रअर की कुँड़ुख़र गही ख़द्द बगरिन बचतओ, एन्ने अबड़र गही घोख रहचा। अन्ने मुदा एरदत 23 नंबर एरदत, हाँ, कोहाँ एड़पा, हाँ, ठीक बाचकर, कोहाँ एड़पा, बंगला नू। अन्नेम नाम एरदत 23 नंबर एरदत संगी बगरो, अंजेला ओन्टे बंगला नू रअर की नेखय तंगदा बगरिन पढ़ाबओ। एरा मेन्ता हूँ मेंजा ले होच्चा, अदिन बादन जे नम्है ख़ीरी रहत रई, टीप रहत रई, अदिन पूरा एकदम फिल्म लेखा एकदम पूरा जड़ ते मोख़ा लेवा। एरा अंजेला ओन्टे बंगला नू रअर की नेखय तंगदा बगरिन पढ़ाबओ। ससाइत आलर गही, पंडितर गही, खट्टर गही, कुँड़ुख़र गही। तो 23 नंबर गही मानिम उतारा एन्दर मनो कालो कमेंट नना रई। अंजेला ओन्टे बंगला नू रअर की नेखय तंगदा बगरिन पढ़ाबओ। ससाइत आलर गही, पंडितर गही, खट्टर गही, कुँड़ुख़र गही। इदी गही मानिम उतारा एन्दर मनो कालो कमेंट नना रई जमोर गे। तो इदी गही मनो कालो संगी बगरो, मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो, जेक निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। अंजेला ओन्टे बंगला नू रअर की नेखय तंगदा बगरिन पढ़ाबओ, तो इदी गही मानिम उतारा मना करा लगी। चंद्रदेव इंडियन, D बरआ लगी उतारा, कुँड़ुख़र गही, अकय दव मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम एरदत, 24 नंबर एरदत, अंजेला सियान मंजका ख़ोख़ा एकासे डहरे नू एकी। अंजेला सियान मंजका ख़ोख़ा एकासे डहरे नू एकी। दव डहरे नू, मलदव डहरे नू, एड़पा पाली डहरे नू और खेती पाती डहरे नू। तो अंजेला सियान मंजका ख़ोख़ा एकाने डहरे नू एकी। दव डहरे नू, मलदव डहरे नू, एड़पा पाली डहरे नू और खेती पाती डहरे नू। अकय दव जमुर गही एरा हेलरकदन B उतारा बरआ लगी संगी बगरो। अंजेला सियान मंजका ख़ोख़ा एकाने डहरे नू एकी। तो अकय दव जमुर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन, आद एकाने डहरे नू एकी, तो मलदव डहरे नू एकी संगी बगरो, मलदव डहरे नू एकी, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा है मला। अन्नेम नाम 25 नंबर एरदत बगरो, अंजेलन कुँड़ुख़र गही एन्दरन मल पत्तारआ लगिया। अंजेला कुँड़ुख़र गही एन्दरन मल पत्तारआ लगिया। जतरा सेंदरा, बजार हाट, खोरी कुद्दना, लौना पसना। तो अंजेला कुँड़ुख़र गही एन्दरन मल पत्तारआ लगिया। जतरा सेंदरन, बजार हाट, खोरी कुद्दनन या लौना पसनन। 25 गही उतारा कमेंट ना चाँड़े चाँड़े। तो जतरा सेंदरान A उतारा बरआ हेलरकी रअदन, जमोर गे एकदम A उतारा। अकय दव संगी बगरो, मानिम निम्है उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। अंजेला कुँड़ुख़र गही एन्दरन मल पत्तारआ लगी संगी बगरो। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो, जतरा सेंदरा, जे कि जमोर गही एकदम मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। अकय दव, अकय दव चिहुट निम्है संगी बगरो, आद एन्दरन मल पत्तारआ लगिया, तो जतरा सेंदरन मल पत्तारआ लगिया। अच्छा, जतरा सेंदरन ने ने मल पत्तादर संगी बगरो, नीम कमेंट नना तो। नम्है कुँड़ुख़र गही जे जतरा सेंदरा लग्गिया अदिन ने ने मल पत्तादर और कमेंट नना तो। मतलब नेका नेका जतरा सेंदरा ठीक मल लग्गी। या तो इदिन भी कमेंट नना तेंगा संगी बगरो कि नम्है कुँड़ुख़र पहले जतरा एन्दे गे लगबआ लगियर। नम्है कुँड़ुख़र पहले ओरे ओरे बेड़ा नू जतरा एन्दे गे लगबआ लगियर। इदिक पीछे ता ओन्टा खीरी गुट्ठी एन्दरा अख़दर होले नीम सन्नी कुना भाखा नू तेंगना गे चिहुट नना। पत्तारदम, पत्तारदम, लिटिल आयुष बआ हेलरकदस पत्तारदम। प्रेम उराँव बआ हेलरकदस एंगा मुरुख रिझ लगी। या तो नम्है पहले ता पुरखा आलर जतरा लगबआ लगियर, अदिन कमेंट नना तेंगा संगी बगरो। सुशांत उराँव बआ हेलरकदस जतरा सेंदरा दव लग्गी। और नम्है पहले ता पुरखा आलर जतरा सेंदरा एन्दे गे लगबआ लगियर। जतरा। अकय दव कत्था, महावीर उराँवस बआ हेलरकदस कि जोड़ी जुमरा। जगराम उराँवस खूब नलकर रअदस। और तो अकय कत्था, एंगा एकन्ने का उतारा मेन्ना रहचा, अन्ने का उतारा चिल बरचा। जैसे महावीर उराँवस बआ हेलरकदस कि जोड़ी जुमरा गे। तो आस अकय दव कत्था तिंगियस है मला, नम्है अक्कुन ता प्रेम उराँवस गही मानिम उतारा बरआ लगी। अरा पंचा पहियर गही मिलरना गे। अकय दव ऋषिकेश राजस भी मानिम उतारा रई। अक्कुन ता रीति रिवाजन बेस मल लग्गी, पहें पहिले तन बेस लग्गी, एन्ने हूँ बआ हेलरकदर। तो अक्कुन तन नमा गे कमना रई मला, है मला, अक्कुन तन नमा गे बेस कमना रई, दूसरा गे थोड़ी ना कमना रई। अक्कुन तन नम्है लेखा दिम टुड़ू बचू आलर गे कमना रई, अक्कुन ता रीति रिवाजन दव कमना रई, बेस कमना रई, है मला। तो अक्कुन एंगा गे जे उतारा चाही रहचा, आ तो चिल बरचा। अकय दव कत्था, पहिले ता आलर नम्है पुरखर एन्देर गे लगबआ लगियर जतरा, तो जतरा पहिले पसंदा पसंदे दिम मना गे लगबआ लगियर है मला। अक्कुन भी आयंग बंगर गुसन, अज्जो अज्जिगर गुसन मेनोर होले ई कत्था निमा गे मेना गे ख़क्खरो। क्योंकि पहिले के जमाना नू फोन गुट्ठी मल रहचा, जे कछनखरके होचका वीडियो कॉल, व्हाट्सएप कॉल। तो अकय दव इदी गही मानिम उतारा रहचा नम्है A रहचा संगी बगरो, जतरा सेंदरा। अन्नेम नाम 26 नंबर मेन्ता एरदत इन्ना ता, अंजेला तंग्यो तम्बस गही एन्दरा कानुम काली। अंजेला तंग्यो तम्बस गही एन्दरा कानुम काली। उम्र, नौकरी, एड़पा, खल। तो अंजेला तंग्यो तम्बस गही एन्दरा कानुम काली। उम्र, नौकरी, एड़पा, खल। 26 नंबर गही उतारा नना संगी बगरो। 26 नंबर गही उतारा कमेंट नना, अंजेला कुँड़ुख़र गही एन्दरन मल, अत्तो मंजा केरा, अंजेला तंग्यो तम्बस गही एन्दरा कानुम काली। 26 नंबर गही उतारा कमेंट नना रई। तो अकय दव एरा हेलरकदन, जमुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। तो सुषमा गही बरआ हेलरकी रई 26 गही A। तो अकय दव जमुर गही मानिम उतारा बरचा A मंजा केरा, अंजेला तंग्यो तम्बस गही एन्देर कानुम काली, तो उमर कानुम काली संगी बगरो, जे कि जमुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम 27 नंबर नाम एरदत, अंजेला तंग्यो तम्बस गही एन्दरा मुंजुरनुम काली। अंजेला तंग्यो तम्बस गही एन्दरा मुंजुरनुम काली। जुड़ी पाती, अमखी मंडी, बेचना नलना, धन खुर्जी। तो एन्दरा मुंजुरनुम काली संगी बगरो, अंजेला तंग्यो तम्बस गही एन्दरा मुंजुरनुम काली। जुड़ी पाती, अमखी मंडी, बेचना नलना, धन खुर्जी। 27 नंबर गही मानिम उतारा कमेंट नना संगी बगरो, अंजेला तंग्यो तम्बस गही एन्दरा मुंजुरनुम काली। तो 27 नंबर गही ढेर बग्गे संगी बगर गही एरा हेलरकदन एन, मानिम उतारा बरआ हेलरकी रई। अंजेला तंग्यो तम्बस गही एन्दरा मुंजुरनुम काली। तो महावीर उराँव धन खुर्जी बअर हेलरकदस। तो अकय दव संगी बगरो निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। इदी मानिम उतारा D मनो कालो धन खुर्जी, है मला। अंजेला तंग्यो तम्बस गही एन्दरा मुंजुरनुम काली, तो ईद काली धन खुर्जी, जे कि जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम 28 नंबर एरदत नाम, अंजेला गही एकसन एकाने एड़पा नू लास लवारिस मड़ा ख़क्खरई। अंजेला गही एकसन एकाने एड़पा नू लास लवारिस मड़ा ख़क्खरई। कडरू ता खंदहड़, चनपुर ता टोड़ंग, चंदो बीड़ी लेखा बिल्ली नू या खाड़ तार कूटी नू। इदी उतारा कमेंट नना, अंजेला गही एकसन एकाने एड़पा नू लवारिस मड़ा ख़क्खरई। तो ऑप्शन रई, कंडरू ता खंदहड़, चैनपुर ता टोड़ंग, चंदो बीड़ी लेखा बिल्ली नू, खाड़ तार कोटी नू, खाड़ तार कोटी नू। और अकय दव संगी बगरो निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, एकसन ख़क्खरई, तो कंडरू ता खंदहड़ नू ख़क्खरई, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई, है मला, A बरआ हेलरकी रई, कंडरू ता खंदहड़ नू। अन्नेम गुचा मुन्द एरदत संगी बगरो, 29 नंबर एरदत नाम मुन्द, 29 नंबर रई, अंजेला टीप नू नम्है कुँड़ुख़ टूड़ू बचउर गे एन्देर एन्देर महबन बछाबअना रई। अंजेला टीप नू नम्है टूड़ू बचउर कुँड़ुख़ आलर गे एन्देर महबन बछाबअना रई। ख़ोंड़हा दव लूरन, ख़ोंड़हा मलदव लूरन, आलारिन लौना पसना और हिसंगा पुटंगा नन्ना। 29 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। अंजेला टीप नू नम्है कुँड़ुख़ टूड़ू बचउर गे एन्देर एन्देर महबन बछाबअना रई। ऑप्शन रई, ख़ोंड़हा दव लूरन, ख़ोंड़हा मलदव लूरन, आलारिन लौना पसना कि हिसंगा पुटंगा नन्नन। तो 29 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 29 गही मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो संगी बगरो, एन्देरन बछाबअना रई, तो ख़ोंड़हा गही नम्है दव लूरन बछाबअना रई, है मला। अन्नेम नाम 30 नंबर एरदत, 30 नंबर एरदत संगी बगरो, नम्है कुँड़ुख़ महबन बछाबअना गही चिहुट नन्नर होले बरना उल्ला नम्है डहरे एकाने मनो। ससाइत, पंगे, मुन्द्रा और सोग्गे मनो। नम्है कुँड़ुख़ महबन बछाबअना गही चिहुट नन्नर होले बरना उल्ला नम्है डहरे एकाने मनो। ससाइत, पंगे, मुन्द्रा और सोग्गे मनो। तो 30 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई जमुर गे। तो अकय दव एरा हेलरकदन जमुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई एकाने मनो। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। 30 गही पंगे बरआ लगी सोनिया तिर्की गही। तो मानिम उतारा, इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो संगी बगरो, पंगे, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। नम्है कुँड़ुख़ महबन नम्है कुँड़ुख़ महबरन बछाबअना गही चिहुट ननोर होले बरना उल्ला डहरे एकन्ने मनो तो पंगे मनो, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। पंगे मतलब सर, पंगे मतलब बअर कादस कि पंगे मतलब साफ मनो, दव डहरे मनो, है मला। झुंड और पंगे, एन्ने बुझुरआ लगी। झुंड मतलब निंग्है रओ से बरना उल्ला नू पंगे मनो मने साफ मनो, बढ़िया रओ नम्है, है मला। नम्है कुँड़ुख़ महबरन बछाबअना गही चिहुट ननोर होले बरना उल्ला नम्है डहरे एकन्ने मनो, तो पंगे मनो मतलब साफ रओ बरना उल्ला। जैसे कि अक्कुन एकासे एरदत का नम्है अक्कुन जे बहनिया बगर भी डहरे गुट्ठी बाटे गुट्ठी नू कानर होले एका मालर ने एरदर का कमेंट नना चिनर या तो चार कत्था बअना चिनर या तो एलेकतानर हड़कानर, अन्ने अन्ने मल मनो। तो आ कत्था नम्है पंगे बअना मतलब इदिम पंगे रई, नम्है आलर गे इज्जत भीलू ख़क्खरो। अन्नेम नाम गुचा एरदत, 31 नंबर एरदत। 31 नंबर रई, एरा अब इस्ते कुना मिक्सिंग मेन्ता तनी कुना बरआ लगी संगी बगरो, खल्ली अयंग ती, जेक एन खल्ली अयंग ती इम्पोर्टेंट इम्पोर्टेंट मेन्ता नन्ताचका रहचकन, तो एन घोखदन कि निम्है ईद मतलब अक्कुन हुरमी गे उतारा ननो चोर। गुचा एरदत 31 नंबर, खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा खंधा रई। कमेंट नू तेंगा, मून्द, एंड़, नाक, पंचे। खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा खंधा रई। मून्द, एंड़, नाक, पंचे। हिन्दी भोजपुरी बअर कादस दव पैरी, दव पैरी, रनिंग ननर की बरचर से ले देरी मंजा केरा। कोई बात मा, रिकॉर्डिंग वीडियो एरके ले होके। 31 गही नाख बरआ हेलरकी एरा हेलरकदन एन, C number बरआ लगी एरा हेलरकदन एन। खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा खंधा रई, मून्द, एंड़, नाख, पंचे। अनीस उराँव D बरआ लगी, C बरआ लगी, पंचे बरआ हेलरकी रई। तो नम्है 31 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, जे कि ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा है मला। खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा खंधा रई, तो नाख खंधा रई, चार खंधा रई संगी बगरो, चार भाग रई है मला, चार भाग रई। अन्नेम नाम एरदत गुचा। खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा गोटंग पत्रा रअनर। खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा गोटंग पत्रा रअनर संगी बगरो। एवंदा गोटंग पत्रा रअनर, सय, सोय, पंचे, नाख। खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा गोटंग पत्रा रअनर, सय, सोय, पंचे, नाख। B बरआ हेलरकी एरा हेलरकदन जमुर गही। खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा गोटंग पत्रा रअनर संगी बगरो, B हूँ बरआ लगी, D हूँ बरआ हेलरकी रई। बलदर तो भी कमेंट नना संगी बगरो, कोई दिक्कत मल्ला, नाम इसन होरमत छिकना गही चिहुट नना हेलरकदत, है मला, होरमत अख़ना गही चिहुट नना हेलरकदत, तो गलत करे सही नन्नर अबड़ा चाँड़े मल मोधरनर, है मला, तो गलती नना इसन कोई दिक्कत मल्ला। तो खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा गोटंग पत्रा रअनर, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, सोय मनो कालो, सोय मनो कालो, जे कि सोय मने छे मने संगी बगरो, छे गो पत्रा रअनर है मला इया। अन्नेम नाम एरदत मुन्दा एरदत 33 नंबर, 1978 ईस्वी नू एका लीला पुथी ख़ोंड़हा मझी उरखिया। 1978 ईस्वी नू एका लीला पुथी ख़ोंड़हा मझी उरखिया। ऑप्शन रई खल्ली अयंग, अयंग जिया, इन्नेलन्ता और नम्है एड़पा। 33, 1978 ईस्वी नू एका लीला पुथी ख़ोंड़हा मझी उरखिया। खल्ली अयंग, अयंग जिया, इन्नेलन्ता और नम्है एड़पा। तो हिन्दी भोजपुरी 33 बआ हेलरकदस खल्ली अयंग और इंद्रजीत उराँव, जे कि अकय दव मानिम उतारा चिच्चस। खल्ली अयंग इदी ही मानिम उतारा मनो कालो और इदिन टूड़का रअदस इंद्रजीत उराँवस, है मला। 1978 ईस्वी चान नू लीला पुथी, एका लीला पुथी खोड़हा मजुरकिया, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो खल्ली अयंग और इदिन ने टूड़की रई, तो इंद्रजीत उराँवस टूड़का रअदस। अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा, अन्नेम नाम मुन्द मेन्ता एरदत संगी बगरो। मुन्द मेन्ता एरदत गुचा। बंगस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर? बंगस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर संगी बगरो? ऑप्शन रई ओन्द, एंड़, मुन्द, पंचे। तो बंगस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर? ओन्द, एंड़, मुन्द, पंचे। ई खल्ली अयंग ती मिंजकी संगी बगरो कि बंगस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर? ओन्द, एंड़, मुन्द, पंचे। जे कि एन तिंका रहचकन संगी बगरो, बंगस गही एवंदा गोटंग ख़द्दर रहचर सोनुस अरा मोनुस। इन्ने एन तिंका रहचकन, है मला। तो 34 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, जे कि एरा हेलरकदन जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। बंगस गही एवंदा गोटंग ख़द्दर रहचर, तो एंड़ गोटंग ख़द्दर रहचर, आबड़र गही नामे रहचा सोनुस अरा मोनुस। अन्नेम नाम 35 नंबर एरदत संगी बगरो, 35 नंबर एरदत, खल्ली अयंग पुथी नेखय टूड़का तली? एरा मेन्ता हूँ नम्है मेंजा दिम चिच्चा संगी बगरो, खल्ली अयंग पुथी नेखय टूड़का तली? ऑप्शन रई बिहारी लकड़ा, डॉक्टर निर्मल मिंज, इंद्रजीत उराँव और नारायण उराँव। इदी ही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। खल्ली अयंग पुथी नेखय टूड़का पुथी तली? बिहारी लकड़ा, निर्मल मिंज, इंद्रजीत उराँव, नारायण उराँव। तो अकय दव संगी बगरो, निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। अनीस उराँव A नना हेलरकदस। इदी ही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो संगी बगरो, C मनो कालो इंद्रजीत उराँव, है मला। खल्ली अयंग पुथी नेखय टूड़का तली, ते तली इंद्रजीत उराँवस गही। महाबीर उराँवस गही बरआ लगी इंद्रजीत उराँव, जे कि मानिम उतारा रई। अन्नेम एरदत नाम 36 नंबर एरदत, अयंग जिया लीला पुथी नू एवंदा खंधा रई? अयंग जिया लीला पुथी नू एवंदा खंधा रई? अक्कुन एरा संगी बगरो, नम्है जोक मेन्ता रहचा खल्ली अयंग ती रहचा, अक्कुन इसन रई अयंग जिया लीला पुथी ती रई, है मला। अयंग जिया लीला पुथी ती रई, इया एवंदा खंधा रई? सोय, सय, मुन्द, पंचे। अक्कुन अयंग जिया ती रई। अयंग जिया लीला पुथी नू एवंदा खंधा रई? सोय, सय, मुन्द, पंचे। तो 36 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। 36 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रे। चले अकय दव निम्है जमुर गही एरा हेलरकदन एन मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। सोय बरआ लगी, अयंग जिया लीला पुथी नू एवंदा खंधा रई, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो 36 गही A मनो कालो संगी बगरो, सोय मनो कालो, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन, है मला। तो खल्ली अयंग और अयंग जिया नू दुनो बराबरी में रई संगी बगरो, ईरकर अक्कुन नीम सोय सोय रई, यानी छे छे गो रई, है मला। अब नीम खल्ली अयंग और अयंग जियन, मतलब ओन्टा इमेजिन नना और नीम अख़आ कला कि इया एवंदा खंधा रई, तो छे छे गो रई, खल्ली अयंग, अयंग जिया नू, है मला। तो अयंग जिया लीला पुथी नू एवंदा खंधा रई, तो सोय गो रई, यानी छे गो रई। अन्नेम नाम एरदत 37 नंबर एरदत, अयंग जिया पुथी नू एवंदा पत्रा रअनर? अयंग जिया पुथी नू एवंदा पत्रा रअनर? अदिन कमेंट नना संगी बगरो। ऑप्शन रई अक, नय, सोय, दोय। तो 37 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई। हिंदी भोजपुरी ईस गही B बरआ लगी। अयंग जिया नय बरआ हेलरकी हिन्दी भोजपुरी, सुषमा की भी 37 की B बरआ लगी। अयंग जिया पुथी नू एवंदा पत्र रअनर, जमोर एकदम स्पीड कमेंट नना संगी बगरो, इया एवंदा पत्र रअनर। तो अकय दव एरा हेलरकदन जमोर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन एन संगी बगरो। अयंग जिया पुथी नू एवंदा पत्र रअनर, तो इदिग निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। इदिग मानिम उतारा मनो कालो C संगी बगरो, नौ गो पत्र रअनर, यानी नौ गो पत्र रअनर इया, है मला। अयंग जिया लीला पुथी नू एवंदा पत्र रअनर, तो नौ गो। एका संगी बगर अख़नर अबड़र गही तो मुरुख दव, और एका संगी बगर बलदर अबड़र तनी कुना एरर की याद नना लेवा। तो अकय दव मनो कालो। अन्नेम नाम 38 नंबर एरदत, अयंग जिया पुथिन ने टूड़की रई। अयंग जिया पुथिन ने टूड़की रई। बिहारी लकड़ास, जस्टिन एक्का, पीयूष लकड़ा, सोमरा तिर्की। अयंग जिया पुथिन ने टूड़की रई। 38 गही उतारा कमेंट नना, सुषमा गही बरआ हेलरकी रई, पीयूष लकड़ा बरआ लगी। और कमेंट नना संगी बगरो। अयंग जिया पुथिन ने टूड़की रई। तो इदिग ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, अयंग जिया पुथिन ने टूड़की रई, तो इदिग मानिम उतारा मनो कालो पीयूष लकड़ा, जेक निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। इदिग मानिम उतारा मनो कालो प्रोफेसर पीयूष लकड़ास टूड़का रअदस, है मला। इदिग मानिम उतारा C मनो कालो। अन्नेम नाम एरदत 39 नंबर एरदत, अब एरा संगी बगरो, अब रई नम्है कोड़ा राजी ती रई। है मला, कोड़ा राजी लीला पुथी नू एवंदा खंधा रई। कोड़ा राजी लीला पुथी नू एवंदा खंधा रई। ऑप्शन रई एंड़, मून्द, पंचे, नाख। कोड़ा राजी लीला पुथी नू एवंदा खंधा रई। एंड़, मून्द, पंचे, नाख। 39 नंबर, कोड़ा राजी लीला पुथी नू एवंदा खंधा रई। एंड़, मून्द, पंचे, नाख। 39 नंबर। हिन्दी भोजपुरी मून्द बआ हेलरकदस। जगरामस भी B बरआ हेलरकी रई। कोड़ा राजी लीला पुथी नू एवंदा खंधा रई। तो इदिग ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 39 गही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, मून्द मनो कालो, जे कि जमोर गही मानिम उतारा बरचा, है मला। कोड़ा राजी लीला पुथी नू एवंदा खंधा रई, तो इदिग ही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो संगी बगरो, मून्द मनो कालो, है मला, जे कि अकय दव कत्था रई। जमोर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम एरदत 40 नंबर, कोड़ा राजी एन्देर पुथी तली। कोड़ा राजी एन्देर पुथी तली। ऑप्शन रई लीला, डंडी, कत्थखीरी, कत्थटूड़। कोड़ा राजी एन्देर पुथी तली। अक्कुन मइय्याँ ता मेन्तन ने बढ़िया से बाचका रअनर अबड़र गही होरमर गही जमोर गही मानिम उतारा बरओ अक्कुन, है मला। मइय्याँ ता मेन्ता नू दिम आंसर रई। कोड़ा राजी एन्देर पुथी तली, लीला, डंडी, कत्थखीरी, कत्थटूड़। तो 39 नंबर ता मेन्ता नू दिम इदी ही आंसर रई। कितना इंटरेस्टिंग बात रई, है कि मला? ता मइय्याँ ता क्वेश्चन नू दिम किइय्या ता ही आंसर रई। तो कोड़ा राजी एन्देर पुथी तली, तो ईद तली संगी बगरो लीला पुथी तली, लीला मने नाटक पुथी तली, जेक निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला, लीला मने नाटक पुथी तली, जेक निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम 41 नंबर एरदत, कोड़ा राजी पुथी एका चान नू बीड़रा। कोड़ा राजी पुथी एका चान नू बीड़रा। 2013, 2015, 2012, 2010। कोड़ा राजी पुथी एका चान नू बेड़रा? 2013, 2015, 2012, 2010। सो एका संगी बगर कोड़ा राजी पुथी एका चान नू बेड़रा अदिन कमेंट नना हेलरकदर, तो संगे संगे इदिन भी कमेंट नना चिआ का ने टूड़की रई, ने टूड़की रई अदिन भी कमेंट नना चिआ। कोड़ा राजी पुथिन एका चान नू बेड़रा, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो 2013 ईस्वी चान नू। पहें इदिन ने टूड़चा अदिन भी कमेंट नना चिआ संगे संगे, ताकि निम्है रिवीजन मनते रओ एन्नेम दव कुना। इदिन ने टूड़चा, ने टूड़चकी रई, अदिन हूँ कमेंट ना। तो सुषमा कुमारी गही विमल टोप्पो बरआ हेलरकी रई। महावीर बअदस स्किप रओ एंग्है। और हिंदी भोजपुरी विमल टोप्पो। अकय दव, कोड़ा राजी पुथी एका चान नू बेड़ा तो 2013 ईस्वी चान नू, और इदिन ने टूड़चकी रई तो विमल कुमार टोप्पोस टूड़चका रअदस। अन्नेम नाम 42 नंबर नू एरा हेलरकदत नाम। एरा संगी बगरो, आ वाक्यन बाचका रहचकन का एन्ने मेन्ता मेनी और चइल बरचा इसन एरा। ने ओरे ती रअदर अबड़र अख़आ लगदर होते। आ टटखा मन गुसन टीप एका पुथी ता हिके तेंगा। एरा मेंजा दिम चिच्चा इसन, आ टटखा मन गुसन टीप एका पुथी ता हिके तेंगा। नम्है एड़पा रोबनी, इन्नेलन्ता, अयंग जिया, कोड़ा राजी। तो अदी चलते महावीर उराँवस बाचकादस रहचस के ई क्वेश्चन एंग्है स्किप रओ, कहे कि आस अख़आ हेलरका रअदस, है मला। 42 नंबर इन्ना नम्है, आ टटखा मन गुसन, आ टटखा मन गुसन टीप एका पुथी ता हिके। नम्है एड़पा रोबनी, इन्नेलता, अयंग जिया, कोड़ा राजी। ओ अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, हिंदी भोजपुरी इन्नेलन्ता, महावीर उराँवस गही भी इन्नेलन्ता बरआ लगी। आ टटखा मन गुसन टीप एका पुथी ता हिके, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, जगरामस गही भी B बरआ लगी इन्नेलन्ता, जे कि मानिम उतारा रई संगी बगरो। इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, B मनो कालो, इन्नेलन्ता, जे कि जमुर गही मानिम उतारा बरचा है मला। जमुर गही मानिम उतारा बरचा अकय दव। अन्नेम नाम एरदत हिंदी भोजपुरी इन्नेलन्ता अकय दव। अन्नेम 43 नंबर नाम एरदत संगी बगरो। इन्ना 51 गो मेन्ता रई और नम्है मेन्ता अब मुंजरने वाला दिम रई संगी बगरो। तेंगदन चिदन 43 नंबर नाम एरदत। धनकुस तंगियो तम्बर गही मलबआ नुम हूँ आस ओन्टे एका कुकोय गने बेंजरस। धनकुस, हाँ, हिंदी भोजपुरी इग्नेस कुजूर बआ हेलरकदस, हाँ, इन्नेलन्ता पुथिन इग्नेस कुजूरस टूड़का रअदस और इया पंचे गो टीप रई। चले 43 नंबर नाम एरदत संगी बगरो, धनकुस तंगियो तम्बर गही मलबानुम हूँ आस ओन्टे एका कुकोय गने बेंजरस। सुरजो, कीता, फूलो, पुनिया। तो एका कुकोय गने बेंजरस संगी बगरो कमेंट ना। धनकुस तंगियो तम्बर गही मलबानुम हूँ ओन्टे एका कुकोय गने बेंजरस। सुरजो गने, कीता गने, फूलो गने, पुनिया गने। 43 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। धनकुस तंगियो तम्बर गही मलबानुम हूँ एका कुकोय गने बेंजरस, ओन्टे एका कुकोय गने बेंजरस, कमेंट नना रई, सुरजो, कीता, फूलो, पुनिया। 43 गही सुषमा गही पुनिया बरआ हेलरकी रई, जगराम इसकी भी D रहचा। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है D मनो कालो पुनिया, जे कि एरा लगदन जमुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। इदी गही मानिम उतारा D मनो कालो पुनिया। अन्नेम नाम एरदत, धनकुस गही तंगियो तम्बर एकसन रआ लगियर। धनकुस गही तंगियो तम्बर एकसन रआ लगियर संगी बगरो, मनही नू, भंडरा नू, सेन्हा नू, किसको नू। धनकुस गही तंगियो तम्बर एकसन रआ लगियर। मनही नू, भंडरा नू, सेन्हा नू, किसको नू। तो 44 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। धनकुस गही तंगियो तम्बर एकसन रआ लगियर। मनही नू, भंडरा नू, सेन्हा नू, किसको नू। तो 44 गही मानिम उतारा कमेंट नना रई। धनकुस गही तंग्यो तम्बर एकसन रआ लगियर। मन्हे नू, भंडरा नू, सेन्हा नू, किसको नू। धनकुस गही तंग्यो तम्बर एकसन रआ लगियर। तो 44 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, 44 गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो मन्हे, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगारो। धनकुस गही तंग्यो तम्बर एकसन रआ लगियर, तो मन्हे नू रआ लगियर, जे निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। तो अब नम्है मेन्ता खल्ली रई संगी बगारो, सात गो मेन्ता रई और मुंजरने वाला रई। तो अकय दव निम्है जमोर गही नाम मुरुक धरी एकदम चिहुट रई। अन्नेम 45 नंबर नाम एरदत, पद्दा नू एन्देर परब रहचा तेंगा। पद्दा नू एन्देर परब रहचा, करम, खद्दी, जितिया, जतरा। तो पद्दा नू एन्देर परब रहचा उल्ला, करम, खद्दी, जितिया, जतरा। 45 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। 45 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना संगी बगारो। करम, खद्दी, जितिया, जतरा। 45 गही पद्दा नू एन्देर परब रहचा तेंगा, करम, खद्दी, जितिया, जतरा। तो 45 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, 45 गही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा हूँ बरचा, खाली ओन्द एंड़ गो आलर गही मलदव उतारा बरचा, गलत बरचा, पहें अकय दव चिहुट रई संगी बगारो, पद्दा नू एन्देर परब रहचा, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो B, खद्दी परब रहचा। अन्नेम नाम 46 नंबर एरदत। सीता तंग्यो तंगआ आलस मइय्याँ एन्देर सोच घोख उइया लगिया। सीता तंग्यो तंगआ आलस मइय्याँ एन्देर सोच घोख उइया लगिया। सुधारना गही, गोहला कुंडी गही, काम खतम गही, नौकरी चाकरी गही। तो अदिन बअदन संगी बगारो, जब तक ले नाम एकदम पूरा दव से मल बचोत मला, तब तक ले नमा गे कोई चारा मल्ला, अन्ने बेसे इसन मेन्ता मेंजकी रई। सीता तंग्यो तंगआ आलस मइय्याँ एन्देर सोच घोख उइया लगिया। सुधारना गही, गोहला कुंडी गही, काम खतम गही या नौकरी चाकरी गही। सुषमा गही A बरआ लगी सुधारना गही, रश्मि गही भी A रई, हिंदी भोजपुरी भी A उतारा बरआ लगी, और आशीषस गही भी A रई, और महावीर उराँवस गही भी A बरआ लगी, एरा कदन एन। तो सीता तंग्यो तंगआ आलस मइय्याँ एन्देर सोच घोख उइया लगिया। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, इदी गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, सुधारना गही मनो कालो संगी बगारो। सीता तंग्यो तंगआ आलस मइय्याँ सुधारना गही सोच घोख उइया लगिया। है मला। अन्नेम नाम 46 नंबर एरदत संगी बगारो। बैटरी लो मंजा केरा सर बअर कदस जगराम उराँवस। अन्नेम 47 नंबर एरा कदस। वैसे नम्है तरा तो लाइन बरचकी रई होते, चार्ज नना लेवा। 47 नंबर नाम एरदत, झुम्पस गही लौचका ती सुरजो एन्देर मनी काली। झुम्पस गही लौचका ती सुरजो एन्देर मनी काली। और मेन्ता इसन मुंजरने वाला दिम रई, बस तीन गो रई, तीन चार गो। झुम्पस गही लौचका ती सुरजो एन्देर मनी काली। उज्जी काली, सहर बोंगी काली, जियान मनी काली, नेहार बोंगी काली। एन्देर मनी काली कमेंट ना संगी बगारो। 47 नंबर, झुम्पस गही लौचका ती सुरजो एन्देर मनी काली। तो अकय दव एरर कदन, ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी, सुरजो एन्देर मनी काली, तो जियान मनी काली संगी बगरो, आद खिई काली, है मला। इदर पियस गही लौचका करे आद खिई काली, और इदिक जगह नू काम मुक्का दिम रअना होले आसिर लाग पिटो चुपा के उल्टी। है मला, काहे कि दखुन बग्गे एरा गे ख़क्खरी, कि झारा ओना ओना बरनर, उसके बाद जमका के एड़पा नू ओना मोख़ा गे ख़क्खरई अबड़र गे, है मला। अक्कुन गही बेड़ा नू, भले पहले के बेड़ा नू मार मोख़ा काला लगियर, लेकिन कि अक्कुन गही बेड़ा नू एन तो मार मोख़ना मल एरदन, है मला। उल्टे चिअनर खाए पिए भर। अन्नेम 48 नंबर नाम एरदत, पद्दियर एकासे हुरमी नलखन नना चिआ लगियर। पद्दियर एकासे हुरमी नलखन नना चिआ लगियर। लोला चोन्हा ती, झरा अरखी ती, मंडी अमखी ती, एड़पा पल्ली ती। पद्दियर एकासे हुरमी नलखन नना चिआ लगियर। लोला चोन्हा ती, झरा अरखी ती, मंडी अमखी ती, एड़पा पल्ली ती। 48 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। हिंदी भोजपुरी बआ हेलरकी रई का अब लेडीज फर्स्ट। हाँ, एरा गे तो ख़क्खरा हेलरकी रई अइय्या, कोई रोक टोक मल्ला। लोला चोन्हा ती भी उतारा बरआ हेलरकी रई। तो पद्दियर एकासे हुरमी नलखन नना चिआ लगियर। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो 48 नंबर गही, 48 नंबर गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो लोला चोन्हा ती, है मला। एकासे नलखन नना चिआ लगियर तो लोला चोन्हा ती। एका आलर अक्कुन झरा ओन्नर होले अबड़र सोचोर कि झरा अरखी ती नलख नना चिआ लगियर, पहें मला, अक्कुन झरा अरखी ती नलख नना चिअनर, है मला। लेकिन पहले, अब पहले नना चिआ लगियर, लेकिन अन्ने मा, लेकिन अक्कुन एन्देर नन्नर, अक्कुन झरा अरखी चिचा, उसके बाद दिन भर दिन गधा जैसा नलख ननो चिओर। लेकिन अबड़र पहले एन्देर नना चिआ लगियर, लोला चोन्हा ती नलख नना चिआ लगियर। पद्दियर एकासे हुरमी नलख नना चिआ लगियर, तो लोला चोन्हा ती। अन्नेम एरा इसन 49, 50, 51 नम्है लास्ट मेन्ता इदिम रई, 49 नंबर रई, टोंगो दवाई एड़पा नू परतोस एन्देर नना लगियस। टोंगो दवाई एड़पा नू परतोस एन्देर नना लगियस। झरा ओना लगियस, नलख नना लगियस, का चाय बीसा लगियस, का एड़पा कमआ लगियस। तो टोंगो दवाई एड़पा नू परतोस एन्देर नना लगियस। 49 गही, 49 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। टोंगो दवाई एड़पा नू परतोस एन्देर नना लगियस। महावीर उराँवस बअर कादस, अक्कुन मुक्कर अजम जोरगर रअनर सर। तो जैसी बात रई, होरमा मेन्ता झरा ओना ना होरमा शरीरन मुंजा चिच्चर ता एन्देर ननोर। अबड़र झरा अरखी मल मला ओन्नर। झरा अरखी तमकू, झरा मानोर अबड़र तमकू मोख़ोर दिम, तमकू मोख़ना करे घाटा मल्ला बाना जैसन, ने झरा मल ओना हेलनर अबड़र हड़िया ओनोर दिम, तो आखिर नू नशा ननम मल लगनर, चाहे इन्द्रिम नना लगनर, इन्द्रिम नशा है मला। चले, टोंगो दवाई एड़पा नू परतोस एन्देर नना लगियस। तो 49 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, आस एन्देर नना लगियस, तो नलख नना लगियस, है मला, आस एन्देर नना लगियस, तो नलख नना लगियस। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, 50 नंबर एरदत नाम, खोखा नू परतोस आरिन एन्देर होदस। खोखा नू परतोस आरिन एन्देर होदस। एड़पा, पाही, बाजार, ससराइर। तो खोखा नू परतोस आरिन एन्देर होदस। एड़पा, पाही, बाजार, ससराइर। 50 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। खोखा नू परतोस आरिन एन्देर होदस। एड़पा, पाही, बाजार, ससराइर। महावीर उराँव पाही बरआ लगी, हिंदी भोजपुरी पाही। और कमेंट ना लग्गल गे, होरमर कमेंट नन्ते नन्ते खड़जियर केरा लग्गा हेलरकी रई। काहे कि इसन अक्कुन नाम रअदत 26 गो आलत रअदत है मला। 25-26 गो और उतारा बरआ लगी खाली पाँच छः झनर गही। हिंदी भोजपुरी पाही, नवीन भगत पाही, जगरामस गही भी B बरआ लगी। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। खोखा नू परतोस आरिन एन्देर होदस, तो अकय मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो संगी बगरो, पाही होदस। एन्देर होदस, तो पाही होदस। है मला, सुषमा गही भी 50 गही B बरआ लगी। बाय सर दव उल्ला। जगराम उराँवस गे लग्गा लगी बैटरी जवाब चिच्चा। है मला, अन्नेम नाम 51 नंबर एरदत, 51 नंबर और लास्ट एरदत। सीता तम्बस गही सुड़रारका एरर नरसर अरा परतोस एन्देर नन्नर? सीता तम्बस गही सुधरारका एरर नरसर अरा परतोस एन्देर नन्नर? कत्था नन्नर, बेंजा नन्नर, और इतरा एंग्है भी जवाब चिआ लगी लग्गा लगी। बेंजा नन्नर और बजार नन्नर और कोहाँ पाही नन्नर। सीता तम्बस गही सुड़रारकन एरर नरसर अरा परतोस एन्देर नन्नर? कत्था नन्नर, बेंजा नन्नर, बजार नन्नर कि कोहाँ पाही नन्नर? 51 नंबर गही उतारा नना। चाड़े चाड़े ओन्टे केला बरचकी सुषमा गही खाली A उतारा रई, नवीन भगतस गही B बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन एन। और कमेंट नना संगी बगरो। तो सीता तम्बस गही सुड़रारकन एरर की नरसर अरा परतोर एन्देर नन्नर? तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो संगी बगरो, कत्था नन्नर, जे कि हिन्दी भोजपुरी मानिम उतारा बरआ लगी और महावीर उराँवस गही भी मानिम उतारा बरआ लगी और आशीष उराँवस गही D बरआ लगी, लेकिन D मल मनो, इदी गही मानिम उतारा मनो कालो पहें A मनो कालो संगी बगरो, एन्देर नन्नर? तो कत्था नन्नर। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, कत्था नन्नर, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा हूँ बरचा। तो और इसन नम्है इन्ना ता मेन्ता मुंजरी संगी बगरो, तो एक बार चाँड़े होरमर लाइक ठोकआ चिआ इदिन, और लाइक बढ़वा चिआ चाँड़े, नाम अक्कुन 30 गो आलत रअदत, तो एक बार लाइक ठोकआ होरमर। और नेला ता टॉपिक, मतलब नेला मला इन्नम बीड़ी पुतवारी ता टॉपिक नम्है रओ सक। सक ओला नाम एरोत पै इन्ना है मतलब बीड़ी पुतवारी सक टॉपिक एरोत। ई कंफर्म रई कि नाम इन्ना बीड़ी पुतवारी एरोत। और नेका गे एन्दरा मेन्ना गुट्ठी रई होले कमेंट ना, 5 मिनट गही बेड़ा रई संगी बगर नम्है गुसन। सोनिया तिर्की बआ लगी, एन तरेन शेयर ननेन चिएन। सो अकय दव 100% सही कत्था बआ लगी। और तो दव, दव नलख पहें ओरेनुम शेयर नन्ना होले अकय दव मनो पोल्लो, पहें नीन एका संगी बगर गुसन शेयर नने, अबड़र भी लाइव जोड़ोर पहें होले मुरुख दव कत्था रहचा मला, अबड़र भी लाइव जोड़ोर पहें होले लाइव अबड़र हूँ बचोर पहें। और नेका गे मेंदरिम कत्था बअनर होले नम्है गुसन 5 मिनट गही बेड़ा रई अक्कुन। पुतबीड़ी ता नम्है टॉपिक रओ सक, सक टॉपिक रओ, जे कि इदिन टूड़का रअदस रेभ ए ग्रिगनार्ड, है मला, इदिन टूड़का रअदस रेभ ए ग्रिगनार्ड। एन्दराम बअनर संगी बगरो, हिन्दी भोजपुरी दव उल्ला सर धाइन। ओके, सक टीप सर, हाँ। अरविंद कुजूर बअदस, लाइव गही बेड़ा तेंगा सर, लाइव गही बेड़ा बीड़ी पुतवारी दव उल्ला सर अनिमा। महावीर बअर कदस अयंग, अयंग जिया नाटक ख़क्खरओ सर, आद तो अक्कुन मल्ला अक्कुन अदी चलते एरकर की एन एकासे बरचकन से निम्है गुसन। और जे नम्है लाइव क्लास गही बेड़ा रई पुतबीरी ख़वा 7 PM ते रई 8 PM या 8:30 बआ ओंगदर, काहे कि नम्है डेली डेली ईद देरी मनी दिम काली। तो महावीर उराँव सक, यानी सक, ओ हाँ। अच्छा, एकटी गलती तिंकर आचकन निमा संगी बगरो, सक टीप महावीर उराँवस टूड़कादस है मला। एकटी गलती मना लगिया। सख रई अदिन महावीर उराँवस टूड़कादस, इदा ठीके मकुन कमेंट नंजचस हिन्दी भोजपुरी। महावीर उराँव सख। तेंगते तेंगते तनी मलदव तेंगकन चिकर रहचकन चेप्पा, कोई बात मल्ला, नीम होरमर मुरुख धरी होशियार रअदर, चेड़कर रअदर है मला। तो एंग्है करे हूँ गलती मल मनो, निम्है रहते हुए कॉन्फिडेंस रई। तो और नेखा दिम एन्देरम कमेंट। स्कूल तैना रहचा औंगे उतारा मल चितारा सर। ओ, स्कूल तैना रहचा औंगे उतारा मल चितारा। अकय दव कोई बात मा, एन्दराम मला, एन्दराम नलख तो जमो नना हेलरकदर मला। होरमर गे नलख नू बिजी रअना रई। फालतू चीज नू मल्ला टाइम वेस्ट नन्ना। ओके सर, ठीक, अच्छा, होरमारिन एक बार जोहार और होरमारिन दव उल्ला। अब नम पुतबीरी, पुतबीरी बीरी नम एरोत सख टीप एरोत है मला सख। इदिन टूड़कादस महावीर उराँवस। तो ठीक अन्ती जोहार, कत्था गा मल मुंजरो, दव उल्ला जमोरिन।